संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हूँ आप मन भी सब स्वस्थ हो, मस्त हो। और का है ना, आज हमन जात हन मोर ससुराल पितर खाए ला। तो आज भी मोर बड़े सास के पितर है, तो वहीं जात हन। अभी निकलत हन, जस्ट उतरत हन, फिर ओकर बाद जाबो बाबू ला स्कूल ले लेके, फिर ओला भी कपड़ा वपड़ा पहना के निकलना है। ये दे। मोर गुड़िया रानी भी तैयार हो चुके हैं, तो मम्मी भी आत है। ओकरे तो है, जिम विम लेके जाथे। जिम। काय तो होगा छीता पेड़। एकर पापा ओ पार है। हाँ, चलो पता। ए देखो संगवारी हो, हमर धान के खेत ए दे। कुछ कुछ पौधा लगाए हे, गरुआ आके चर दिस तेला, अपराजिता ला। हाँ, बादाम पेड़ भी लगाए हे मेर, हरा हरा दिखना चाहिए कर। गरुआ मन ए मेर आके चर देथे हो पूरा। दो मेर भी लगाए हवे, तहू ला गरुआ चर दे रहिस। एला लगाए ले सांप नहीं आए कथे। वो दे सांप वाला। बंद करही, ताला बंद करही। संगवारी हो, एदे हमन जात हन, एदे मोर मम्मी भी बैठे हे, ओहू जात हे पितर के नेवता खाए। एदे मोर गुड़िया रानी सोत हे। गुड़िया। मैं गेंदराम के दाई काबर कहा? ए देखा संगवारी हो। गेंदराम के दाई हम हैं। गेंदराम के दाई हो, मोर बेटा के नाम गेंदराम नो हे दादा, मोर बेटा के नाम सारांश हे, सारांश। Big billion day. गुड्डी। दीक्षी, दीक्षी कौन है बेबी? दीक्षी कौन है? दीक्षी कौन है? दीक्षी। हो, हमन निकलत हन मोर ससुराल जाए बर। ससुराल। आप कहाँ जा रहे हो अपने मइके? मइके जा रहे हो ना? ये देखो, मेरा बेटा राडे सर आ चुका है। इसकी ये दादा रे। चलो, चलो, आ। चलो, कपड़ा बदलो भैया, जल्दी से। जूता बदल दो। बदल ले, वहीं पे बैठे बस। आ इधर आ, आ इधर आ। अम्मा। हाँ, बता। जूता बदल दो। हाँ, बदल दे बेटा। चप्पल पहन लो और कपड़ा भी चेंज कर लो, कपड़ा भी रखा है आपका, ठीक है? चल, वहाँ पहन लियो कपड़ा। इधर आ, इधर आ, नहीं गिरेगा उधर। यहाँ पर आ जा, लग जा, अच्छा से बैठ जा। इनको चेंज कर दो। अभी नहीं करेंगे बेटा, वहाँ उतरेंगे तो कर लेंगे ना। अभी करेंगे। चल, देते तो काला कर। अभी आना। मोरंग आना रे। संगवारी हो, यहाँ के रास्ता पानी का गिरे हे, ऐसे लगत हे धान के रोपा लग जाही में। ऊपर तक छिटक गया है, कांच तक। दादा रे। क्या खाओगे? और बाकी कुछ चीज नहीं, कुछ नहीं पता नहीं, राम तेरा जलेबी बड़ा कुछ नहीं। अरे दादाजी है, बोलो। उसने मढ़ाए बस, भात पूरा पेट भरे हे। हाँ। इधर आओ, इधर आओ, यहाँ पे बैठो। हमारी प्यारी सी गुड़िया रानी, गुड़िया रानी इधर। इसको भी लेके चले जाते बेटा। नहीं ले जाएंगे। तो चांपा में हका है, वो तो चांपा में हका है, तुला में। आए के आपको ट्रेन रहती। और महिला ले नहीं रही, सब ट्रेन। संगवारी हो मोर ससुराल। उमेश जी गाड़ी वाले मन कोनो आँख पीछू टहल दे। उमेश दे ना। पूछा तो मोर ससुराल। गोड़वाना हम उठी तो फिर वो 4, 4:30 बजे उठ छड़ी। नैला में नहीं रुके शायद तक और। गोड़वाना नहीं रुके कस लागथे बोले। गोड़वाना हा कल तरह ले इकट्ठा है। ये बेचारा। गिरबे ना रे दांत। का है ना, करत करत बढ़िया करही तो अउ भी हो जाही। हाँ, तो लड़की मन के भी गार्ड में नौकरी लग जाथे। हाँ, तो जिहाँ जिहाँ खाली रथे ना, तिहाँ तिहाँ दे देथे ओमन। ए देखो संगवारी हो, हमन हमर ससुराल पहुंच गे हन। ए हरे मोर ससुराल। हाँ? उतरत हो जी। आ जा, आ जा, आ जा। हाँ, आ तो इधर आ, इधर आ, इधर आ। वो क्या है, क्या है? वो क्या है, बताओ पहले। ओ दे, सुताथे तो कमरा में करे हो। हाँ, संगवारी हो, ए हरे मोर ससुराल। ये दे कपड़ा उपड़ा सूखे हे। ए देखा संगवारी हो। हाँ, बच्चों। ये हमर घर के आय। हाँ, बच्चों। ये हरे धान। क्या? क्या हो गया? हाँ, सबको सामान को मत लेके चल। अरे, मैं तो घर रही से। टूट गई ना। आ रहे, तुम लोग कहाँ जा रहे हो? ए, ओमन नहीं। हमन तो आगू जाही। ए हर मोर ससुराल के बाहर खोल कथे ना। संगवारी हो, हमन जात हन मोर बड़ी सास के घर, ओकर तबीयत खराब हे तो देखे बर। बाजी मन लगा। चुपचाप रहे रही, नहीं तो मारबो भाई साहब। बदमाशी मत करिहा कोई। अच्छा, भैया मन घर ला बनवात हे का? राकेश भैया मन, ए, राकेश मन। संगवारी हो, सुबह के 6 बज चुके हे, हमन गांव से आ चुके हन और रात में कोई शूटिंग वूटिंग नहीं कर पाए।